शुक्रवार ले प्रदेश म एक बार फेर तापमान म गिरावट आए के संभावना हे। अभी प्रदेश म उत्तर के हवा घूम के आवत हे, जेकर कारण पारा बाढ़ही अउ 2 दिन बाद बरसा के संभावना बनत हे। अभी उत्तर हिस्सा म जादा, मध्य अउ दक्षिण इलाका म हल्का ठंड के प्रभाव हे। मौसम विज्ञान केंद्र के मुताबिक, बलरामपुर म न्यूनतम तापमान के पारा 4.8 डिग्री दर्ज करे गइस। उहें, डूमरबहार के पारा 7.6 डिग्री सेल्सियस रिकॉर्ड करे गइस। अउ रायपुर म भी न्यूनतम पारा सामान्य ले कम हे, जेकर कारण ठंड के मामूली प्रभाव नजर आवत हे। अब प्रदेश म अवइया उत्तरी हवा पूर्व ले घूम के आही, जेकर कारण एकर ठंडकता म कमी आही। अनुमान हे के 2 दिन तापमान म वृद्धि होही। एही बीच पश्चिमी विक्षोभ के प्रभाव ले राजस्थान के ऊपर सिस्टम बनही, जेकर असर प्रदेश म दू दिशा ले अवइया हवा के मिलन होही अउ बुधवार गुरुवार के अधिकांश स्थान म बादल छाही अउ उत्तर हिस्सा म बरसा घलो होही। 10 फरवरी के बाद पुनः मौसम सामान्य होही अउ तापमान म गिरावट आही।